नौरोज सां गॾु पढ़ंदी आहीं? जी फुफी। मां तुंहिंजी फुफी? नौरोज जो फुफी माना मुंहिंजी फुफी। हा, इहे बि आहे। हवेली केॾी सोहणी आ, सुठी आ, प्यारी आ। हा, इहे त बिल्कुलु आहे। हिन हवेलीअ में हवाऊं घटि लॻंदियूं आहिनि ऐं साह मुझंदो आहे। ला सम्झिस कान? इनखे न सम्झ त बहितर आहे। ये छोकिरी केरु आहे? अस्सलाम वालेकुम बाबा साईं। मां नौरोज जी क्लासमेट आहियां, फिज़ा। बाबा? हा हा सम्झी वियुसि। हूअं बि सोरो बि पीउ जे आचार हूंदो आहे। जी बाबा साईं। हा, ग़लति त कोन चयो न? छा दा? मूंखे ख़ुदि उहो सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। ख़ैर त आहे बाबा साईं, तव्हांजो मूड ऑफ थो लॻे? न न, मुंहिंजो मूड ऑफ किथे आहे? मां त ॾाढो ख़ुशि आहियां, ख़ुशि। हिन छोकिरीअ पंहिंजो नालो फिज़ा ॿुधायो आहे न? जी जी बाबा साईं, फिज़ा आहे, मूंसां गॾु पढ़ंदी आहे। ॿुधायईं मूंखे, पर हाणे ॻाल्हि ॿुध। हितां खोट ताईं कुंवार थियण खां पोइ गॾिजी पढ़णु वञिजो। छा था चओ बाबा साईं? अदा त पंहिंजी वर्सी जो मालिक आहे, जेको वणेसि उहो चवे। बस हाणे बस, तूं त माठ कर। बाबा साईं प्लीज़, फिज़ा महिमान आहे, छा सोचींदी? छा वरी छा सोचींदी? जेको मूं सोचियो आहे उहो ई त सोचींदी न। पर बाबा साईं, पर फुटी आया न तुंहिंजा? हाँ, मुंहिंजो फ़ैसिलो पत्थर ते लकीर हूंदो आहे। अफ़सोस आहे बाबा साईं, तव्हांजी अहिड़ी सोच ते। तसवर त मूं बि कोन कयो। तोखे ॾिसण खां पोइ मूं सोचियो, ऐं जेको मूं सोचियो आहे न उहो ई थींदो। मां रुगो शहर मां मोटी जा ईअं ई कंदुसि, छो त जेका मां ॻाल्हि चवंदो आहे उहा ॻाल्हि पूरी करे पोइ साहु पटींदो। ड्रामा सीरियल चंड ग्रहण तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।